सुआ नृत्य भारी फेमस छत्तीसगढ़ के। कौन सा? सुआ नृत्य। देखे हो, नहीं देखे हो? अब मैं जानत हूँ, नान नान मा अउ टूरा मन घलो टूरी मन के पीछू पीछू चल दे, "चलन जी, हमू लेके जावा, हमू मन नाचबो सुआ।" अरे टूरा मन नहीं नाचे भैया, टूरी मन नाचथे सुआ ला, ठीक है। नान नान रहेन त हमू मन चल देते रहेन पीछू पीछू, "चलो हमू नाचबो।" काबर? धान उन कुछ कुछ मिली चे पैसा कौड़ी, ठीक है। तो सुआ नृत्य भारी फेमस है, ध्यान में रखना है। एला छत्तीसगढ़ में मनाए जाथे अउ केवल अउ केवल महिलाओं के द्वारा किया जाता है, अउ महिला में भी विशेष करके गोंड जनजाति के महिला मन करथे भैया सुआ नृत्य। कब करथे? दीपावली के अवसर में करथे सुआ नृत्य। माटी के दू ठो सुआ बनाए रहिथे, अतका बड़ चुरकी रहिथे, चुरकी में पूरा धान रखे रहिथे ऊपर में, अउ ऊपर में दू ठो सुआ ला, मिट्ठू ला जी मढ़ा दे रहिथे। वो मिट्ठू जो है ना, वो भगवान शिव अउ पार्वती के प्रतीक है। अउ एमा महिला मन ह चारों मुड़ा मस्त ऐसे ताली बजा बजा के नाचथे सुआ, है कि नहीं? अउ एमा कोई भी प्रकार के वाद्य यंत्र के प्रयोग नहीं होए, केवल महिला मन भाग लेथे। अउ एमा ना महिला मन हर अपन प्रेमी के प्रति जो भी उखर भाव है, ओला गीत के माध्यम से व्यक्त करथे, है कि नहीं? सुने हो, नहीं सुने हो? दीपावली के अवसर में होथे भैया सुआ नृत्य, भारी फेमस है। तरी हरी ना मोरे ना ना मोर सुआ ना, तरी हरी ना मोरे ना ना ना।